Praise the Lord. Praise the Lord. Bagayon ko sa kurwe Bigyan ko sa niwaram chukru kam niwaram chandaba ka amcha chana andas mantre manante bapache utache bapache mache utache ani Amen. atmeche navi amen simye chabud व्यान मरी एक बरी खबर हडले आणि ती पवित्र रत्नेवर वेंगरले समवले नमान बरी एक पन बरले समी तुझे संगता श्री अंबितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशी चेंजेस भगवंती बरी देवाचे Pianga माया termi प्या adhikara भाग्य tani अधिकार amcha ताने chabla चावला rame सगळा रामे marne chabla rame. blessing ची साकर तुझ्या Tuja सगळ्या mudya tenza नमान बरी एक पन बरले समी तुझे संगता श्री अंबितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशी चेंजेस Bhagyan भगवंती devachi बरी mayama देवाचे Pianga माया termi प्या भाग्य adhikara tani अधिकार amcha ताने manne चावला chabla सगळा rame रामे आणि देवासो पुत मनीस झालो ani amcha manne jelo. नमान बरी एक पन बरले समी तुझे संगता श्री अंबितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशी चेंजेस Bhagyan devachi mayama Pianga termi adhikara tani amcha manne chabla rame भाग्यवंती देवाचे मे अम्मा पसत विनंती कर Kristaच्या बसवण्या कमी फौजांची कते प्रार्थना येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर मी तुझ्या पुत्रात ख्रिस्तान वंशापण घेतले आम्ही सणासला त्याच्या कष्टाने कुसारे जीवनफळाचा आनंद कमी पावते तुमच्या अंतस्करणाने मनोज मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सोन्या मरी आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन आमेन. जसं महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. देवागल्या बुडव्या अक्षरातल्या सस्ता विषय दितांगाई सोन्या समाधान त्यांच्या आत्म्याविषयी घेऊन देईन आमेन सत्मानता देवा आणि संसाराच्या रचणारा आमच्या आमेन आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी खुशी सरगार सता तशी संसारान जाव तुझे सांगत असते आम्ही तर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या खुशी चेंजेस नमान बरी एक पेन भरले समी तुझे सांगत असते आम्ही तर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या खुशी चेंजेस नमान बरी एक पेन भरले समी तुझे सांगत असते आम्ही तर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या खुशी चेंजेस महिमा बापाक आणि पुत्ताक आणि पवित्र आत्म्याक एक गडीभर दोळे आमचे तंप्या शांत आमच्या सुम्या मुखार आमी बसया ऐसो दीस जावन आसा बरवश असो सणवार आमी एक बरवसो घेऊन आज आसा आज कालच्या दिसा आमी सुम्याचे मरणाचे रीत संभ्रमण एक आमचे कष्ट सुम्या संगाता मेळोन समर्पण केल्यात आज
तोच सणवार बरोवशान आम्ही उठल्या आणि एक बरोवसो आमकां आसा. आयच्या संजेच्या वेळार आम्ही सुमयेचे पुनर्जीवनपणाचे फेस्ताचे आचरण आमी करता. तो हो सगळो दीस आज आम्ही तस बरोवशान आम्ही जियेत असताना आमच्या जिवितांत ती साबार रितीचे बरोवशो आम्ही सांडून आम्ही जिवन आसांव जावंक पुरो. ह्या वेळार सुमयाचेर आम्ही पातयेणी दवरया. आयच्या दिसा जे कितें आम्ही मागताव, जे कितें आम्ही आशेताव तो सुमी आमकां आमच्या जिवितांत फावो करतलो म्हणून आम्ही पातयेवया आणि आम्ही बरोवसो दवरया. ह्या सकाळच्या वेळार आम्ही सुमयाच्या मुखार आसता असताना कीर्तन 5:3 सांगता, सकाळच्या वेळार तू म्हजो ताळो आयकताय. सकाळीच्या वेळार म्हजी विनाती तुझे मुखार दवरता आणि तुझेर नदर लावून रावता म्हणून. आज त्या सुमयाचेरच आमची नदर लावून रावया. आम्ही पातयेवन आम्ही तयाराय करनासता असताना तो तयारायचो सणवार आम्ही आज सुमयाच्या जिवनपणाच्या तयारायेर आम्ही आसता असताना आमच्या जिवितांत ती सांग पुरो आम्ही फाटल्या 40 दिसा साबार रितीचे निर्धार करून आम्ही पाळताव म्हणून आम्ही बरोवसो दवरला आणि आम्ही ते पाळत आसाव म्हणून मी चिंतून आसाव. आणि आता मुखारी आम्ही तेच जे कितें आमच्या जिवितांत आम्ही निर्धार केला तो मुखार आम्ही निर्धार कंटिन्यू करूंक त्या सुमयाचो आदार आम्ही मागया. त्या सुमया सांगात आम्ही आसता असताना आमचे जिवीत त्या सुमयाच्या हातांत आम्ही समर्पण दिवया. आयच्या दिसा खंयच्याय अडचणेंत आम्ही आसांव जावंक पुरो, खंयच्याय समस्यांत आम्ही आसांव जावंक पुरो, जे खंयच्याय प्रॉब्लेमार आम्ही पडलां जावंक पुरो, सुमयाचेर आम्ही नदर लावया आणि सुमयाचेर आमची जिणी समर्पण दिवया. सुमयास खंडीत जावन आमकां आमच्या हर एका बंदपासांतले, हर एका प्रॉब्लेमांतले, हर एका आमच्या कश्टांतून तो आमकां भायर काडटलो. ताच्या त्या पुनर्जीवनपणां तयाराय करता आसतना आमचे जिवीत ताच्या जिव्या सारखें करूंक आम्ही तयाराय करया आणि आमकांच त्या सुमयाक आम्ही भेटोवन दिवया. आज सुमयान आमकां केल्ल्या हर एका उपकाराक, सुमयान आमचेर उतरल्या हर एका उपकाराक आमच्या माईक आम्ही अनम्यूट कर, त्या सुमयाक आम्ही अर्घ्य दिवया. हालेलुया, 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 Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, हालेलुया. अर्घ तुका सुमयांची सु, प्रेम तुका सुमयांची सु, महिमा तुका सुमयांची सु, मान तुका सुमयांची सु, आराधना तुका सुमयांची सु. हालेलुया, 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 हालेलुया. जिसू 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 सुमयांची सु, ह्या सकाळीच्या वेळा सुमयांची सु, ह्या पावनाक सुमयांची सु, तुवें उठयलाय सुमयांची सु, रातीची बरी न्हीद घेवन सुमयांची सु, सकाळी फुडें उठून सुमयांची सु तुझ्या मुखार बसून तुका आराधना अर्घ होबळावी तुवें आमकां हर एकल्यांक तुवें फाव केलाय सुमया. ह्या वेळार सुमया आमच्या जिविताच्या हातांत आमी समर्पण दिवंक मागता सुमया. संपूर्ण आमच्या जिवितांत हर एका समस्या सुमयांची सु, तूं आज आमकां आन्सर दिताय सुमया. आयच्या दिसा तूं आमकां आन्सर दिवं सुमया आमच्या मुखार आसाय सुमया. जावन जे कितें आमी आशेवन आसा, जे कितें आमी मागून आसा सुमया, हर एकाक तूं सुमया आज आमकां आन्सर दिताय. हालेलुया, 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 तुका सुमयांची सु, प्रेम तुका सुमयांची सु, महिमा तुका सुमयांची सु, मान तुका सुमयांची सु, आराधना तुका सुमयांची सु. हालेलुया, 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 हालेलुया. जिसू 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 हालेलुया, हालेलुया. Jesus, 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 Shabara, hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Praise the Lord. Hallelujah. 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. एक घडीभर शांत आम्ही बसया. एक घडीभर शांत आम्ही बसया. मौन सांभाळया. ह्या वेळार सुमी आमच्याकडे कितें उलयता, सुमया स्वताळो आम्ही ऐकूया. तुमचे कोंत आमी भायर काडया. ससनाच्या बापा,
माझ्या बापा तुका Kapatid, Dati magaja छान सगळ्या संसाराच्या घटकांच्या आणि सगळ्या संसाराच्या घटकाच्या परिपणापासून त्या पहिल्या कणात आम्ही भेटून दिवया आमचे कुटुंब आणि ते सुमी असो आशीर्वाद आम्हा हर एकल्यांचेर मागून घेवया. प्रत्येक तरान आमच्या कुटुंबात सुमयाच्या हातान समर्पण दित असताना कुटुंबात असलेल्या हर एक समस्या सुमयाच्या पायां तळा आम्ही दवरया. आज जावंक पुरो कुटुंबात समाधान ना जावंक पुरो कुटुंबात कसलेय प्रॉब्लेमांक सांभाळून आम्ही आमच्या कुटुंबाचे समाधान आज पयस गेला जावंक पुरो. समस्यावर समस्या कुटुंबात दोस्ते आसात आमकां जावंक पुरो. आज या सकाळच्या वेळार ह्या बरोवशाच्या सणवारा आमच्या कुटुंब सुमयाच्या हातान समर्पण देऊन आम्ही मागता असताना सुमी कंडीत जाऊन जे कितें आमच्या कुटुंबात उणेपण आसा ते आज भरतीकार दितलो. त्या सुमयाचो आशीर्वाद आमच्या कुटुंबाच्या हर एका सांद्यांचेर मागून घेवया. घोवा बायले भुरग्यांक आवय बापूय भाऊ भयणी आणि जी कोण आमच्या कुटुंबात आसा हर एकल्यांची नांवां आमी आमच्या दोळ्यांच्या पडद्या मुखार हाडया. हर एका कुटुंबाच्या सांद्यांक आमी सुमयाच्या पायां तळा समर्पण दिवया आणि सुमयाचो आशीर्वाद आज आमी मागून घेवया. आम्ही काम करचे सुवातेचेर ते सुमयाचो आशीर्वाद येऊन दे म्हणून मागया. जावंक पुरो कामाकडे असे समस्ये जावंक पुरो आमी कामाक यूज करचे सर हातेरा हर एकल्याचेर ते सुमयाचो आशीर्वाद आमी मागया. आमी वचून येवंक यूज करचे वेहिकल आमच्या मुखल्यान फाटल्यान आमच्या हर एका वेहिकलांत आमकां सुमी राखून दी थंयसर सुमयाचो आशीर्वाद आमी मागून घेवया. आमी खंयच्या कंट्रींत आमी आज आसा ह्या कंट्रीचेर सुमयाचो आशीर्वाद मागया. जावंक पुरो ते प्रोजेक्टान जावंक पुरो प्रोजेक्टा बंद जाल्ले प्रोजेक्टान परत एक फावटी ओपन जावं दी म्हणून सुमयाच्या नांवान आमी मागया. आणि जे कितें आमी समस्येक समजून आसा जे कितें कश्टान अडचणेंत हर एक सुमयाच्या हातान समर्पण दिवन सुमयाचो तो आशीर्वाद आम्हा हर एकल्यांचेर आज मागून घेवन हे पहिलं कण आमी तेर्स आमी भेटवया. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकुळतकार बापा. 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 त्या दुसऱ्या कणांत आमी समर्पण दिवया आमच्या सर भुरग्यांक हर एक आमच्या भुरग्यांक सुमयाच्या पायां तळा आमी हाडया. आज जावंक पुरो आमची भुरगीं खंयच्याय एडिक्शनाक सांभाळल्यान जावंक पुरो आवय बापूयचे उतर ती आयकनान जावंक पुरो त्या भुरग्यांचेर तो सुमयाचो पवित्र आत्मा आमी मागून घेवया. जावंक पुरो आमची भुरगीं आमच्या सांगात आसत जाल्यार आमचो उजो हात त्या भुरग्यांच्या तकलेर आमी दवरया आणि मागया तो पवित्र आत्मा तो जडवयेचो आत्मा त्या भुरग्यांक लीड करून दी. तो जडवयेचो आत्मा त्या भुरग्याचेर ते म्हणत असताना तांच्या जिवितांत आसले चड अडकळे चड बंदपास पयस सरून वचून दी म्हणून मागया. आमची भुरगीं आज एग्जाम बरोवन जाला रिझल्टाक वेट करनासा जावंक पुरो आणि 12 जाणां भुरग्यांनी तांचे नवे अकॅडमिक इस्कल सुरू केला. इस्कल सुरू करता आसतना तांकां दिसाचे दिसांव लिसांव तांकां बऱ्या तरेन करूंक तो सुमी तांकां जाणवायेन बरोवन दी म्हणून मागया. आमच्या भुरग्यांक हर एका पिडेत हांव तो सुमी राखून दी. खंयसर वेता आसतना आमची भुरगीं उजवाडाची भुरगीं जावन परचळून दी म्हणून मागया. 12 जाणां युवक युवती सैरीक सोदून आसात. युवक युवतीचे तांचे जिवीत मुखार सरोवंक जाय लायफ पार्टनर सुमी तांकां फावो करून दी म्हणून मागया. 12 जाणां काजाराच्या तयारेर आसात. तांणी तो काजाराचो सक्रमेंत तांणी जोडटा आसतना सुमी तांचो मदगत तांच्या मदें येवन तांचेंच तें काजारी जिवीतांत तो साक्षी जावन दी आणि तांचे काजारी जिवीत बऱ्या तरेन मुखार सरोवंक जाय जाल्यार सर करपा सुमी त्या जोड्याक फावो करून दी म्हणून मागया. आणि 12 जाणां युवक युवती भायल्या गांवाच्या एग्जामाक भायल्या गांवाच्या कामाक काय करनासात.
तांकां जे कितें ती आशेतात की जे कितें शिकयल्लें शिकपाक ती आशेवन आसा ती खंयचे ते कोर्स काणगेचे म्हणून ताणें चिंतलां की तो बऱ्यात तांकां करूंक जाय आसलें हर एक करपा ती सुमयात तावन मागून घेवया. साबार जाणांची आमची भुरगीं आवय बापूय सांगता नासतना पयस एक सुरीन शिकोन आसात. सुमी तांकां राखोवन दी. कसल्याच अडचणेक बंदकासाक ती पडनासतना सुमी तांच्या मदगात आसून तांकां राखोवन सांबाळून व्हरून दी म्हणून मागया. हर एक अनाथ जाल्ल्या भुरग्यांक सुमयाच्या हातांत आमी समर्पण दिवया. हर एकल्यांक जी कोण आमच्या कडेन मागोंक सांगला साबार जाणां पेरेंट्सांनी मागोंक सांगला म्हजी भुरगीं आयकनात म्हजी भुरगीं वायट तर नासात म्हणून हर एकल्या त्या भुरग्यांक सुमयाच्या पांया तळा हाडया. आवय बापूयचो त्याग समजून बऱ्या तरान तांणी तांचे जिवीत पिपाड करिनासतना सुमयाच्या मेटान चलोवंक सुमयाचो आदार ह्या भुरग्यांचेर मागून हर एका भुरग्यांक सुमयाच्या पांया तळा दवन हो दुसरो कण तेर समी भेटवया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. कृष्णाच्या ह्या तिसऱ्या कणांत भेटून दिवया आमचे सर समासे सर आमच्या प्रॉब्लेम्स. आज साबार जाणां काम नासतना कामाच्या प्रॉब्लेमार ती आसात. तांचे काम गेला आणि तांकां एक जिवीत सारूंक जाय आसलें काम सुमयास फावो करून दी म्हणून मागया. साबार जाणां कामाकडे दोशी मेळटे आसात जावं पुरो तांकां एक्स्ट्रा काम करयतात पूण पेमेंट दिनात. साबार जाणांचो पेमेंट होल्ड केला जावं पुरो 2 म्हयन्यांत 3 म्हयन्यांत 6 म्हयन्यांत तांकां सांबाळ मेळना. सुमया असल्या हर एका भाव भयणीक तुज्या हातांत आमी समर्पण दिवन मागता सुमया. साबार जाणां कामाकडे फट फिर्याद मारून केस घाल आणि त्या केसीच्या फाटल्यान ती आज आसा जावं पुरो सुमयास खंडीत जावन तांचे वचें तो हाळू करतलो. आज बरवसो जावन येवसो आमचो सुमी खंडीत जावन तांच्या जिवितांत ह्या मुखल्या जिवितांत जे कितें ती समस्यात आसात की कितें अडखळ्यान ती आसात की सुमी खंडीत त्या अडखळींतल्यान ताका भायर काडून तांच्या जिविताचो संतोष तो पळोवंक फावो करतलो म्हणून ह्या कणांत आमी पातयेवन मागया. साबार जाणांक सिव्हिल आयडीचे आनी इश्यू आसात जावं पुरो एड्रेस चेंज जावंक आयकना. एड्रेसा कडेन ती वचून चेंज करून वयता आसतना साबार तरेचे डॉक्युमेंट ती सारतात आणि ते डॉक्युमेंट सोमाना म्हूण पाटीन धाडून तांकां साबार समस्याक ती सांबाळल्यान. आज जाल्यार हर एका भावा भयणीक सुमयाच्या हातान आमी समर्पण दिवया. सिव्हिल आयडी नासतना भायर भितर वचोंक जायनासतना कस्टन साबार लोक आसा जाल्यार हर एका भावा भयणीक सुमयाच्या हातान समर्पण दिवया. कित्याक कीर्तन 34:18 म्हणटा दैर सांडलेल्यांक सर्वेस पर लागी आसा खंतीन बुडलेल्यांक तो निवारता म्हणून. अशी भाव भयणी खंतीन बुडोवन गेल्यांत आज खंतीत आसा जावं पुरो खाम नातल्ल्यांक खंत जावं पुरो सिव्हिल आयडी नासतना जावं पुरो केसीची खंत साबार रितीचे खंत आमी आज काण घेवन आज आसा जावं पुरो. पूण आयच्या दिसा ती हर एक कंत ती सुमयाच्या पांयां तळा आमी समर्पण दिवया. कित्याक आज बरवसो जावन येवसो सुमी खंडीत जावन आमच्या जिवितान बरवशाचे ते किरण उपजयतलो आणि आमची कंत आसतली हर एक ते परिहार कन आमकां नवे जिवितान आमचे फाल्यां आमी सुरू करचे. इस्टाराच्या दिसा खंडीत सुमी आमच्या सांगाता आसून आमचे जिवीत तो सुरंगारायतलो आमचे जिवीत तो संतोषान भरतलो म्हणून पातये बिया. कित्याक कीर्तन 55:22 सांगता तुझे वचें सर्वेस परचेर सोड तो तुका सांबाळतलो आणि प्रामाणीक मनशाक तो कितेंच दंडळूंक दिवचो ना म्हणून. ह्या वेळार आमचे वचें जे कितें वचें काणी घेवन आमी ह्या सकाळीच्या पुढे बसल्या ते ह्याच वेळार त्या सुमयाच्या पांयां तळा आमी समर्पण दिवया. सुमयाच्या पांयां तळा घालता आसतना खंडीत जावन ते सुमी ते वचें आज खाण आमकां तो हाळू करतलो म्हणून पातयेवन हो तिसरो कणतेर आमी भेटवया. जेजूच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा.
आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावर पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावर पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावर पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. जेजूच्या तुझ्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पाशावर पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. तुझ्या कठीण कष्टांच्या पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकृत कर बाप्पा. तुझ्या बाप्पा आमच्या बाबा तुका कठीण बेटी तुझ्या तुझ्या जाती ती मगाच्या मगाच्या पुत्राची तुम्ही आणि तुम्ही आणि सगळं जेजू पुढे ख्रिस्ताची निरगत आणि आणि देव देव आमच्या पत्त्यांच्या आणि आमच्या सगळ्या पत्त्यांच्या सगळ्या संसाराच्या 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 पत्त्यांच्या परिपणापासून ह्या चौथ्या खणात आम्ही समर्पण देऊया. सर आमच्या पिढेस्त भाव बहिणी पसत आज सबार जण आमचे भाव बहिणी विविध रीतीच्या पिढ्यांनी कष्टोन असतात. सबार जणांनी आमच्याकडे मागवंकी सांगला आणि हर एकल्याची नावा आम्ही जण असा. सुम्या आमका ताणी नावा दिवच्या पडे त्या व्यक्तीक कसली पिढा असा म्हणून तू जणा असाय. सुम्या तू त्या व्यक्तीक तुवें तुझ्यासारख्या आणि स्वरूप आहे सकन रसून सुम्या आज त्या कुडीत कैसरकी कितेंगी जाऊन ती कष्टोन असा. सुम्या प्रत्येक जणांना भेटून देता कॅन्सर पिढ्यान वळवूनच्या सर आमच्या भाऊ बहिणीक खिमो खाण घेऊन त्यांच्या जीविताचे ते त्राण उणे जाऊन येतात. सुम्या आज त्राण उणे जाऊन येत असताना सुम्या खंडीत जाऊन तुझे ते अमोलिक रगत ह्या भाऊ बहिणीच्या शिंपडून सुम्या त्याच्या कुडींत परत एक वर्ष नवं जीव बर. सुम्या सबार जण भुरगी आज लहान लहानशी भुरगी विविध रीतीच्या पिढ्यांत आज कष्टोन असतात. जाऊन करू ते आवयच्या उस्क्यार असत जी असली भुरगी ती आज ते इन्क्युबेटर जीवन आणि मरणाच्या मध्ये ती आज कष्टोन असतात. तुम्ही असल्या हर एका भाऊ बहिणीची तुझी काकुळतीची दिष्ट घाल. सुम्या तू तुझी सुवार्ता प्रकट करत असताना हळ्ळेने उसोन सुम्या कैसर ते पिढ्यास्त असले त्यांना तुम्ही आपडले आणि तुम्ही गुण केले. सुम्या आणि ती त्याच वेळार गुण झाली. आज परत एक पडचे सुम्या तिससे तुझी पवार्ताची दिष्ट ह्या आमच्या पिढेस्त भाऊ बहिणीचे तुझी घाल. सुम्या कित्याक तुझ्याच उत्तर म्हणता जाणवाय 16 बारा कसलच आलो पराव लेप तांका बरे करूंक सकना बगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान आणि उतरान सर्वेच परान तांका बरी केली म्हणून वय. सुम्या आज तुझ्या त्या शब्दान आणि उतरान सुम्या ह्या भाऊ बहिणीक भलायकी मेळटा. सुम्या खंडीत जाऊन तुझे ते अमोलिक रगत ह्या भाऊ बहिणीच्या कुडीचेर शिरांचेर तू शिंपडून. सुम्या आज कसले पिढेन ती कष्टोन असत म्हणून तू इकलो माज जणा असाय. सुम्या ह्या भाऊ बहिणीक त्यांच्या पिढेत तू संपूर्ण सुटका लाभी आणि संपूर्ण तांका बरी भलायकी दे म्हणून हर एका पिढेस तांक सुम्याच्या पायात तळा दवन हे चौथं खण आम्ही भेटूया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा हम तुका अकरेच्या काळात आम्ही भेटून देऊया आमच्या पवित्र सभेपासून पवित्र सभेचा वडील जाऊन असच्या पापा साहेबाक सर बिस्पांक गवळ्यांक या साकांक दियकानाक हर एकल्यांक सुम्याच्या हातात आम्ही समर्पण देऊया. आम्ही त्यांच्या पिरगजीन वस्ती करण्यास त्या पिरगजीच्या विगारांक
थंयसर अशा हर एकाक आमी सुमयाच्या हातान समर्पण दिवया. आयच्या राती हर एकाकडे इस्टरचे सेलिब्रेशन चलत असताना कितेंच अडखळ जायनासतना सुमी आमकां राखून दी, हर एकल्यांक तो राखून सांभाळून दी म्हणून आयच्या दिसाच्या हर एका आमच्या कार्य सुमयाच्या हातांत आमी समर्पण दिवन मागया. आमच्या मागण्या ग्रुपांत तेंच्या लिडराक तेंच्या थंयसर वस्ती करण्याच्या हर एकल्यांक जी कोण थंयसर सेवा दितात हर एकल्यांक सुमयाच्या पांया तळा आमी समर्पण दिवया. आणि जे कोणे आमच्याकडे मागोंक सांगला, विविध गरजांकडे मागोंक सांगला आणि ह्या पिटिशन बॉक्सान कोणे पुरा कितें मागणें बरोवन घाला हर एक सुमयाच्या हातांत आमी समर्पण दिवया. साबार जाणांनी आमच्याकडे विविध गरजां खातीर मागोंक सांगला, हर एकल्यांची गरजो सुमयाच्या पांया तळा आमी समर्पण दिवन मागया. सुमी आज आमच्या जिवितांत आजापां करून दी, आमच्या जिवितांत कितें उणेपण आसा ते सुमी आज भरती करून दी म्हणून मागया. परत एक फावटी आमचे कुटुंब, आमचे भुरगीं बाळां जे कितें आसा, आमचे काम हर एक सुमयाच्या हातांत आमी समर्पण दिवया. सुमी आमच्या जिवितांत आज जे कितें असाध्य म्हणून आमी चिंतून आसा ती आज सुमी कंडी जावन आज संपूर्ण करतलो. सुमी ताची महिमा आज आमच्या जिव्यान तो प्रगट करतलो म्हणून पातयेवन हर एक आमचो गरजो सुमयाच्या पांया तळा दवरून हो अकरी सेकंड तेर्स आमी भेटोवया. जेजूच्या भेटोवया. कटीन कष्टाच्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कटीन कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची कष्टाच्या हे भगवंता देवा बाप्पा. हालेलुया हालेलुया.